जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा म आगू बढ़बो। सबले पहिली बात करबो मुंगेली जिला के। मुंगेली जिला के लोरमी ब्लॉक के अवइया गांव सूरजपुरा म सफुरा माता स्व सहायता समूह के द्वारा शासकीय उचित मूल्य के दुकान चलाए जावत हे। ग्रामीण मन के कहना हे कि दुकान संचालक रेखचंद खूंटे अउ देव प्रसाद खूंटे के द्वारा अगस्त माह के बढ़े हुए बोनस चाउर लगभग 300 राशन कार्ड धारी मन ल दिए गए हे। उहें, ग्रामीण मन के द्वारा बोनस चाउर के जानकारी नइ होए के बात आघू आवत हे। ग्रामीण मन के आरोप हे कि दुकान संचालक सफुरा माता स्व सहायता समूह के द्वारा अगस्त महीना के चाउर ल गबन कर लिए गए हे। अमलीडीह के ग्रामीण मन के कहना हे कि 3-4 महीना ले ग्राम पंचायत सूरजपुरा के द्वारा उचित मूल्य के दुकान ल चलाए जावत हे। अमलीडीह नइ जाए के स्थिति म ग्रामीण मन ल घर-घर जाके चाउर दिए जात रहिस हे अउ चाउर म कोई प्रकार के हेराफेरी भी नइ होत रहिस हे। फिर जबले सफुरा माता स्व सहायता समूह ल उचित मूल्य के दुकान चलाए के अनुमति दिए गए हे, हमर अगस्त महीना के बोनस चाउर ल हेराफेरी कर दिए गए हे। ग्रामीण मन के द्वारा लोरमी अनुविभागीय अधिकारी ल ज्ञापन भी सौंपे जा चुके हे। चावल के परेशानी, चावल दाई 80 साल ले कम के नहीं, जेन ल मैं धर के जाता हूँ चावल बर। कहाँ जाता है? एक बार चावल लेके आता हूँ, एक बार दाई लेके जाता हूँ, फिर लाता हूँ, फिर लेता हूँ, तेकर बाद आता हूँ। साइकिल में आना जाना है। और साइकिल में मोर आना जाना है। कौन से पंचायत के मामला है? हाँ, पूरा पंचायत। तो का चाहत हो आप मन? अब सोसाइटी चावल जे मिलना चाहिए, सरपंच अभी नया बने, तेने हमारे घर में लाग मारथे काम। देथे तुमला? हाँ, देथे, बढ़िया देथे भैया, अच्छे है। वो का करथे जेन अभी बांटत हे? हलाकान कर देथे भैया, बिच्चे हलाकान। अभी ये बोलते चावल घला नहीं दे, 10 किलो चावल मोरे नहीं दे। मैं अमलीडीह रहिथंव, बंगला सब। का मामला म आप मन आए हो जान? अरे, हमन आए हन, हमर चावल जो अभी कम मिले, जो बोनस वाला है ना, वो नहीं मिल पाया है। कौन से पंचायत के? सुरपुरा पंचायत। और चावल बर जाथन, तो एक दिन चावल बर बलाथे, चावल भर ल धर के आ जाथन। मिट्टी तेल नहीं है, कल आ जाना। चावल अभी मिला है, वो कल आ जाना, फिर परसों बोल रहे जाथन तो मिलत नहीं है। तो ये कौन है इसना सब चीज के थे? और ओला रेखचंद जानथन भैया, कौन उठाथे, का उठाथे, हम नहीं जाने रहा है आदमी। हमार रेखचंद है, कौन है, का काम करथे वो? वही बांटथे चावल। चावल। हाँ। सबसे फर्स्ट हम अपने एसडीएम साहब ला दिए हैं। कहाँ के एसडीएम ला? लोरमी के। हाँ। और सेकंड में कलेक्टर महोदय ला देबो। तो का कार्रवाई चाहत हव आप मन ह, जइसे देवत हव तो आवेदन? कार्रवाई यही चाहत हन कि एक जौन समूह द्वारा चलात ना, वो गलत रूप से चलात आए हे और चलाते हवय। हम एला नहीं चाहतन, जैसे नया सरपंच ह चलात रहिस ना, 2-3 माह चलाइस हे, वही चलाना चाहिए।